जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ म फेर पड़िस IT के रेड, बड़े कारोबारी के घर सील, खंगाले जात हे दस्तावेज। राम सेतु ला राष्ट्रीय धरोहर घोषित करे के सुप्रीम कोर्ट म याचिका, 26 जुलाई को होही सुनवाई। गुजरात म नवसारी, वलसाड, गिर सोमनाथ अउ जूनागढ़ म बारिश के हाई अलर्ट जारी। अग्निपथ स्कीम के खिलाफ याचिका पर शुक्रवार को सुनवाई करही सुप्रीम कोर्ट। अमेरिकी डॉलर के मुकाबला रुपया 3 पैसे गिरकर 79.62 पर आइस। 18 साल के ऊपर वाले ला 15 जुलाई ले मुफ्त म लगही बूस्टर डोज, सरकार के ऐलान। श्रीलंका म emergency, chief of defence staff ह हालत संभाले के जिम्मेदारी लीस। प्रदर्शनकारी ह पीएम मोदी ले मांगिस मदद। बिहार के मोतिहारी म पुलिस वैन अउ ट्रक के बीच टक्कर, छह पुलिसकर्मी घायल। पीएम मोदी के 15 जुलाई के गुजरात दौरा टलिस, भारी बारिश के चलत लिए गइस फैसला। दिल्ली के आईजीआई एयरपोर्ट म कपल ले 45 पिस्टल बरामद करे गइस, वियतनाम ले लौटत रहिस। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।